सज्जनो, अज्ज इक बारी परतियै अस तुं'दा अपने इस खास प्रोग्राम च स्वागत करने आं। सज्जनो, इस जीवने च सुखें दी धुप्प ते छांऽ औंदी गै रौंह्दी ऐ। कदें अस सुखें दी छावां दा मजा लैन्ने आं ते कदें अस दुक्खें दी धुप्पा च परेशान बी होई जन्ने आं। कदें असेंगी एह् दुनिया प्यारी बझोंदी ऐ ते कदें-कदें असेंगी अपने बी पराए लग्गना शुरू होई जंदे न। सज्जनो, कदें-कदें एह् दुनिया साढ़े गित्तै फुल्लें दी सेज सजांदी ऐ ते कदें-कदें साढ़े गित्तै एह् कंडे बी रांह्दी ऐ। पर सोचने आह्ली गल्ल तां एह् ऐ कि सुखें दा दौर तां ठीक, पर तदूं केह् होंदा कि जदूं दुख ते परेशानियां साढ़े जीवने च आई जंदियां न। बड़े बारी अस नाउम्मीद होई जन्ने आं, नराज होई जन्ने आं। मती हांडी अस एह् सोचने आं कि अ'ऊं तां मता गै ईमानदार आं, फ्ही मेरे कन्नै एह् केह् किश होआ करदा ऐ? फ्ही मेरे जीवने च एह् परेशानियां की आवा करदियां न? जी हां सज्जनो, इ'नें गल्लें उप्पर भाल पाने गित्तै एह् साढ़ा सौभाग्य ऐ कि साढ़े स्टूडियो च परमेश्वर दे महान दास, बाइबल दे बड़े जानकार पास्टर सादिक होर मौजूद न। जनाब, अस तुं'दा अपने इस खास प्रोग्राम च स्वागत करने आं ते अस तुं'दे कशा एह् जानना चाहगे कि आखर इक इंसान दे जीवने च एह् माड़ा समें की आंदा ऐ, एह् परेशानियां की आंदियां न ते ओह् इं'दा सामना कि'यां करी सकदा ऐ? शुक्रिया जनाब, तुसें असेंगी इक खास मौका दित्ता कि अस तुं'दे राहें अपने बड़े सारे सज्जने मित्तरें कन्नै अज्ज दे म्हौल, अज्ज दे जमाने दे बारे च अस उ'नेंगी बड़ी सारियां गल्लां दस्सी सकचै। दिक्खो जनाब, गल्ल एह् आ कि केई बारी जदूं अस बमार होन्ने आं तां अस डाक्टरै कश जन्ने आं और डाक्टर साढ़े केई टेस्ट करदा ऐ और जांच पड़ताल करदा ऐ। जांच पड़ताल करने दे बाद ओह् असेंगी दवा दिंदे न और दसदे न कि असेंगी कि'नें चीजें दा परहेज करना, कोह्कियां चीजां खानियां, कोह्कियां नेईं खानियां। इ'नें सारियें चीजें दा परहेज करियै केह् होंदा कि अस केई बमारियें कोला छुटकारा पाई लैन्ने आं। बिल्कुल जी। इस्सै तरीके इस संसारै च जित्थै अस र'वै करने आं, इस दुनिया च बड़ियां सारियां नेहियां परेशानियां न, दुख न। जदूं एह् सारे दुख साढ़े जीवन च औंदे न, तां इं'दे थमां असेंगी कि'यां बचना लोड़चदा ऐ, इं'दे कोला कि'यां अस अपना बचाऽ करी सकने आं, ते जदूं अस इ'नें परेशानियें च पेई बी जन्ने आं, असेंगी कि'यां इ'नें परेशानियें चा अपने आप गी बचाने दा रस्ता तुप्पना लोड़चदा ऐ, इ'नें सारियें गल्लें दी जानकारी असेंगी पवित्र शास्त्र बाइबल च थ्होंदी ऐ। पवित्र शास्त्र बाइबल च खास करियै याकूब दी जेह्की कताब ऐ, पत्री ऐ, ओह् साढ़ी मदद करदी ऐ इ'नें सारियें गल्लें गी समझने दी कि जदूं साढ़े जीवन च दुक्खें, परेशानियें दा म्हौल औंदा ऐ, तां किस तरीके कन्नै असेंगी इ'नें परेशानियें दे बिच रौह्ना लोड़चदा ऐ। साढ़ा सुभाऽ कनेहा होना चाहिदा, व्यवहार कनेहा होना चाहिदा, साढ़ा लेन देन कनेहा होना चाहिदा, साढ़ी प्रार्थना कनेही होनी चाहिदी ऐ, साढ़ा विश्वास कनेहा होना लोड़चदा ऐ, इ'नें सारियें गल्लें दी जानकारी असेंगी शास्त्र च मिलदी ऐ। खास करियै जेह्की एह् याकूब दी पत्री ऐ, एह् पवित्र शास्त्र बाइबला दे जेह्के नमें हिस्से च लिखे दे जेह्के लेख न जां पत्रियां न जां जेह्कियां कताबां न, एह् शुरुआती दौर च लिखी गेदी कताबें दा एह् इक हिस्सा ऐ। यानी जेह्कियां शुरुआती दौर च कताबां लिखियां गेइयां, उ'नें कताबें च एह् याकूब दी पत्री बी शामिल ऐ। अच्छा जी। सिर्फ इन्ना ही नेईं, बल्कि याकूब जेह्के थे, जि'नें इस पत्री गी लिखेआ ऐ पवित्र शास्त्र बाइबल च, एह् प्रभु यीशु मसीह हुंदे मसेरे भ्राऽ बी थे। अच्छा जी। सिर्फ इन्ना ही नेईं, बल्कि एह् बी गलाया जंदा ऐ ते पवित्र शास्त्र बाइबला दे अस प्रेरितों दी पुस्तक दे 15 अध्याय च अस दिक्खने आं कि याकूब जेह्के हे, ओह् यरूशलेम दी महासभा दे इक खास हिस्सा हे। महासभा ओह् ही कि जेह्की सारी मसीह मंडलियें गी चलाने आस्तै इक सभा थी कि जिस बी मंडली दे बिच कुसै बी किस्मा दी कोई परेशानी होंदी जां कोई जरूरत होंदी, तो एह् महासभा जेह्की ही, एह् मसीह लोकें दी, मसीह मंडलियें दी उस बेल्लै मदद करदी ही। और याकूब जेह्के हे, ओह् इस महासभा दा इक हिस्सा थे। सिर्फ इन्ना ही नेईं, अस इत्थै दिक्खने आं कि याकूब बी ओह् इक नेह् माह्नू हे कि जि'नें यहूदी समुदाय दे ते जेह्के यहूदी लोक थे ते जेह्के यहूदी समुदाय दे नेईं बी लोक थे, उ'नेंगी मसीह दी मंडली च इकमिक करी ओड़ेआ, उ'नेंगी जोड़ेआ। जि'यां कि अस दिक्खने आं कि प्रभु यीशु मसीह हुंदे शागिर्द पतरस दे जीवन दे बारे च दिक्खने आं अस, पौलुस दे जीवने दे बारे च अस दिक्खने आं कि जिन्नै इस गल्ला गी दिक्खेआ कि परमेश्वरै जेह्का ऐ कलीसिया दे राहें अपने राज च शामल होने आस्तै क्या यहूदी ते क्या गैर यहूदी सारें आस्तै स्वर्ग दा भित्त खोह्लेआ ऐ। ठीक। इक बचार एह् बी ऐ कि जेह्की एह् याकूब दी पत्री ऐ, इसी 49 शताब्दी च लिखेआ गेआ। अच्छा। पर केई लोक इस गल्ल कन्नै सैह्मत नेईं बी होंदे न, की जे जेकर इसी 49 शताब्दी च लिखेआ गेआ ऐ, तां करियै एह्दे च यरूशलेम दी महासभा दा जिक्र जेह्का याकूब दी पत्री च नेईं होंदा ऐ। अच्छा। किश लोक एह् बी गलांदे न कि याकूब दी जेह्की पत्री ऐ, ओह् 70 ईस्वी च लिखी गेई, कि अच्छा जी। जदूं मसीह मंडली उप्पर दुख आए, कश्ट आए, परेशानियां आए, तां मसीह लोक जेह्के जगह-जगह ओह् तितर-बितर होए। और उं'दे विश्वास गी मजबूत करने आस्तै इस पत्री गी लिखेआ गेआ। लेकिन फिर बी अस इस गल्ला गी अग्गें दिक्खने आं कि जदूं अस प्रेरितों दी पुस्तक ओह्दे 2 अध्याय गी पढ़ने आं, ते पेंतिकोस्त दे दिन जदूं पवित्र आत्मा प्रभु यीशु मसीह दे चेलें उप्पर आया, उस बेल्लै अस दिक्खने आं कि दुनिया दे हर इक कोने चा जित्थै-जित्थै यहूदी समाज दे लोक रौंह्दे हे, ओह् इस पर्व गी, इस त्यौहार गी मनाने आस्तै उत्थै आए दे हे और प्रभु दा वचन उं'दे तकर पुज्जेआ। अच्छा जी। खैर, अग्गें अस दिक्खने आं कि याकूब होरें इस लेख गी पौलुस आंगर नेईं लिखेआ, की जे जेह्के पौलुस हैन, ओह् पवित्र शास्त्र बाइबल दे बड़े डूंह्गे भेतें गी लिखने थमां शुरुआत करदे न। जि'यां कि ओह् अस गलाने आं कि थियोलॉजी, है ना, अच्छा जी। धर्मशास्त्र दा ज्ञान, इक बड़ा डूंह्गा ज्ञान, जेह्का कि पौलुस कश था। और पौलुस सारे कोला पैह्लें उस बड़े बड्डे ज्ञान दे राहें लोकें गी आत्मिक शिक्षा देने आस्तै इक बुनियाद रखदे न। ना, ओह् बुनियाद रखदे न, बड़े इक डूंह्गे भेतें दी बुनियाद रखदे न। ओह्दे बाद व्यवहारिक जीवन दे बारे च दसदे न कि साढ़ा आत्मिक जीवन, व्यवहारिक जीवन कनेहा होना लोड़चदा, साढ़ा मसीह जीवन कनेहा होना लोड़चदा। अच्छा जी। पर जित्थै तकर सवाल ऐ याकूब हुंदा, याकूब अपनी पत्री, अपनी चिट्ठी दे बिच ओह् सिद्धियां इ'नें गल्लें गी लिखने थमां शुरुआत करदे न कि साढ़ा टाकरा कि'यां इस दुनिया च केई परेशानियें कन्नै होंदा, दुक्खें कन्नै होंदा, ते कि'यां असेंगी इ'नें परेशानियें थमां आजादी मिली सकदी ऐ, कि'यां इ'नें परेशानियें दे बिच रेहियै साढ़ा मसीह विश्वास मजबूत होई सकदा ऐ। जी। इ'नें सारियें गल्लें गी कु'न लिखदे न? याकूब होर लिखदे न। याकूब लिखदे न। अग्गें अस दिक्खने कि जेह्के पौलुस न, परमेश्वर दे महान दास, उं'दे लिखे दे जेह्के लेख न, चिट्ठियां न, ओह् इक खास मसीह मंडली आस्तै लिखियां न, कुसै इक खास जगह आस्तै लिखियां न, जि'यां कुरिन्थियों दे नाम प्रेरित पौलुस दी चिट्ठी, फिलिप्पियों दे नाम चिट्ठी, हां जी। कुलुस्सियों दे नाम चिट्ठी, बिल्कुल। खास मंडली और खास लोकें आस्तै प्रेरित पौलुस दियां ओह् चिट्ठियां लिखियां गेइयां न। लेकिन जित्थै तक सवाल ऐ याकूब हुंदा, याकूब जेह्के न, ओह् आम सब मसीह विश्वासियें आस्तै चिट्ठी लिखदे न। अच्छा। याकूब दी जेह्की चिट्ठी ऐ, ओह् इक खास मंडली, खास जगह दे लोकें आस्तै नेईं, लेकिन अस एह् गलाई सकने आं कि एह् इक सांझी चिट्ठी ऐ, हर युग दे लोकें आस्तै, हर मंडली दे लोकें आस्तै याकूब जेह्के ओह् लेख लिखदे न। ओके। अग्गें अस दिक्खने आं कि परमेश्वर दे वचन दी शिक्षा खास करियै जेह्के याकूब दिंदे न, उस शिक्षा दे बिच अस गल्ल गी दिक्खने आं कि ओह् मसीह व्यवहार और मसीह जीवन दे बारे च इ'नें गल्लें गी दसदे न कि किस तरीके कन्नै असेंगी मसीह जीवन जीना लोड़चदा ऐ। बिल्कुल। तो जनाब, एह् तुसें बड़ी अच्छी जानकारी असेंगी दित्ती और बड़ी सारी चीजां नेहियां हियां कि जेह्कियां अस नेईं जानदे हे और अस उम्मीद करने कि साढ़े श्रोतें गितै बी ओह् नमियां होनियां न। जनाब, अस तुं'दे कशा इक होर गल्ल जानना चाहगे कि आखर माह्नू अपने सुभाऽ गी कि'यां बदली सकदा ऐ? कि'यां इक इंसान परेशानियें चा होइयै जा करदा ऐ और ओह् अपने सुभाऽ गी आखर कि'यां करी बदली सकदा ऐ? अस चाहगे कि तुस इस गल्ला उप्पर थोह्ड़ी भाल पाओ। जनाब, इक बड़ी ज्यादा खास गल्ल इत्थै दिक्खने आह्ली एह् आ, हां जी। कि जदूं अस याकूब दी इस कताब गी पढ़ने आं, तां असेंगी इक खास गल्ला दा पता लगदा ऐ। ओह् गल्ल पता केह् ऐ कि माह्नुएं दा सुभाऽ जेह्का ऐ ना, ओह् सैकड़ां सालें थमां उ'ऐ नेहा, ओह् बदलेआ नेईं ऐ, है ना? स्हेई गल्ल ऐ। जनेहा ओह् शुरुआती दौर च था, ओह् अज्ज बी उ'ऐ नेहा। बिल्कुल। जनेहा माह्नुएं दा सुभाऽ अज्ज कोला 100 साल पैह्लें हा, ओह् अज्ज बी उ'ऐ नेहा। तो माह्नुएं दे सुभाऽ दे बिच कोई बदलाव नेईं ऐ। बिल्कुल। है ना? नेईं बदलेआ। जनेहा पैह्लें था और अज्ज बी ओह् उ'ऐ नेहा ऐ। ओह्दा असर, पाप दा असर माह्नुएं उप्पर अज्ज बी उ'ऐ नेहा ऐ कि जि'यां अज्ज कोला 100, 200, 1000 साल पैह्लें था। तो गलाने दा मतलब ऐ कि पाप दी जेह्ड़ी सोच ऐ जां पाप दा जेह्का असर मानव जाति उप्पर शुरू थमां जेह्का पेदा ऐ, ओह् अज्ज बी उ'ऐ नेहा गै असेंगी दिक्खने गितै लभदा ऐ। याकूब दी जेह्की कताब ऐ, एह् असेंगी सलाह दिंदी ऐ कि किस तरीके कन्नै अस आत्मिक स्वभाव कन्नै अपने जीवनै च औने आह्ले, यू नो, बुराई गी, पाप गी जां मुश्कलें गी अस उं'दे थमां निपटारा करी सकने आं। बिल्कुल। सारें कोला बड्डी गल्ल एह् आ कि पवित्र शास्त्र बाइबल च याकूब दी जेह्की कताब ऐ, एह्दे च असेंगी एह् गल्ल सिक्खने गितै मिलदी ऐ कि असेंगी किस तरीके कन्नै दुक्खें च रेहियै बी विश्वास च मजबूत रौह्ने दी लोड़ ऐ। याकूब दी जेह्की कताब ऐ, एह्दे जेह्के पैह्ले चार बाब न, इ'नें वचनें च याकूब जेह्के न, असेंगी इस गल्ल गी सखांदे न, चेतावनी दिंदे न कि साढ़ा मसीह व्यवहार कैसा होना लोड़चदा ऐ। सवाल हून एह् आ कि साढ़े जीवने च दुख की औंदे न, परेशानियां की औंदियां न? केह् साढ़े जीवने च औने आह्ले दुख साढ़े जीवने च फायदेमंद न जां साढ़े जीवने च कोई परेशानी दा कारण जां परेशानी दा सबब बनदे न? अज्ज अस पवित्र शास्त्र बाइबल चा इक दो वचनें गी याकूब दी पत्री चा पढ़ना चाहगे और तुस बड़े ध्यान कन्नै सुनेओ। दिक्खो, इत्थै याकूब अपनी पत्री च केह् लिखदे न? ओह् लिखदे न कि परमेश्वर ते प्रभु यीशु मसीह हुंदे दास याकूब दी तरफा दा उ'नें 12 कबीलें गितै एह् चिट्ठी ऐ कि जेह्की जगह बजगह ओह् लोक रौंह्दे न। अग्गें लिखदे न, हे मेरे भ्राओ, जदूं तुस बक्ख-बक्ख किस्मां दे दुक्खें ते मसीबतें च पवो, तां तुस इ'नें गल्लें गी बड़ी गै खुशी दी गल्ल समझेओ कि तुं'दे विश्वास दी परख जेह्की होए करदी ऐ, ओह् सब्र पैदा करदी ऐ। ते सब्र गी अपना पूरा कम्म करना देओ, की जे तुस सिद्ध होई जाओ, तुस मजबूत होई जाओ ते तुं'दे च कुसै बी गल्ल दी कमी नेईं र'वै। बिल्कुल। दिक्खो, इत्थै पवित्र शास्त्र बाइबल च परमेश्वर दे भक्त जेह्के याकूब न, ओह् लिखदे न कि जदूं तुं'दे जीवने च दुख, परेशानियां, मसीबतां औन, तां तुसें केह् करना ऐ? खुशी मनानी ऐ। केह् कदें ऐसा होंदा ऐ कि परेशानियां जीवन च औन ते अस खुशी मनाचै? नेईं। परेशानी दा मतलब ऐ दुखी होना, परेशान होना। हां जी। पर खुशी इस गल्ल दी ऐ कि साढ़े विश्वास दी परख होए करदी ऐ। साढ़ा विश्वास होर ज्यादा मजबूत होए करदा ऐ। बिल्कुल। इस करियै सज्जनो, दुक्खें परेशानियें दा जीवने च औना एह् लाजमी ऐ। एह् परेशानियां मसीह जीवने दा इक हिस्सा न, पर इ'नें परेशानियें दे बिच अच्छी गल्ल क्या कि साढ़ा विश्वास जेह्का परखेआ जाया करदा, ओह् मजबूत होए ते साढ़ा सब्र जेह्का ऐ प्रभु यीशु मसीह उप्पर, ओह् बी मजबूत होंदा जाए। बिल्कुल जी। ते औने आह्ले ध्याड़े अस होर बी इ'नें गल्लें उप्पर चर्चा करने दा जतन करगे। शुक्रिया जनाब, अस तुं'दा धन्नवाद करने आं कि तुसें साढ़े श्रोताएं गितै इन्नी इक अच्छी जानकारी दित्ती, क्योंकि अज्ज दा इंसान, हर इक इंसान कुतै ना कुतै अपने जीवने च परेशानियें च घिरे दा ऐ। सो अस तुं'दा धन्नवाद करने आं कि तुसें साढ़े श्रोताएं गी एह् समझने च मदद कीती कि ओह् दुक्खें ते मुसीबतें दे बश्कार कि'यां अपने जीवन गी बसर करी सकदे न। सो सज्जनो, अस तुं'दा बी धन्नवाद करने आं और तुस इ'नें वचनें गी सुनो। Thank U जनाब, तुसें असेंगी एह् मौका दित्ता ऐ। अस अपने दूए वीडियो च इस्सै इक कताब चा बड़ियें सारी गल्लें उप्पर चर्चा करगे। जै मसीह दी। जै मसीह की।